ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाण पंक्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादेन प्रणाशयति ते विदा स्तंभय स्तंभय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थ कर्मणा दूरा दापतन्ते विडम्बनारीं स्वाहा। ॐ नमो देव
देवदेवाय नित्यं भगवते रते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं रूपाय धरणेन्द्र पद्मावत्यै चितान्द्रये शुद्धातिशय कोटिभिः सहिताय महात्मने अट्टे मट्टे पुरो दुष्ट विघट्टे वाणपङ्क्तिवत् दुष्टान् प्रेत पिशाचादीन् प्रणाशयति ते विधा स्तम्भय स्वाहा शनकोटि नमस्कृत अधिमर्थकर्मणा दूरा दापतन्ति विडम्बनारीं स्वाहा।